राउर बोल रहल बा काम, राउर बोल रहल बा काम। अरे जितना चीज जरूरत की बा, अरे जितना चीज जरूरत की बा, सब कर बढ़ गइल दाम। राउर बोल रहल बा काम, राउर बोल रहल बा काम। डीजल औरी पेट्रोल के चुकाई कैसे मोल, रसोई के गैस के भी रेट बड़ा हाई बा, रसोई के गैस के भी रेट बड़ा हाई बा। तेल नून चीनी पिसान के सुननी जे भाव, रात भर सोची सोची नींद न आइल बा, रात भर सोची सोची नींद न आइल बा। रोजगार मंगनी तो थमा दिहले, रोजगार मंगनी तो थमा दिहले, हाथ में चिनिया बादाम। राउर बोल रहल बा काम, राउर बोल रहल बा काम। 80 के टमाटर भइल कैसे किन के खइती, रसोई में टमाटर के फोटो लगवले बानी, रसोई में टमाटर के फोटो लगवले बानी। ओ चर्चा होई तो नेताजी कहले, ई महंगाई ना ह कड़वा दवाई ह, ई महंगाई ना ह कड़वा दवाई ह। हाय महंगाई तोरा चलते, हाय महंगाई तोरा चलते, हो गइल बुरा हाल। राउर बोल रहल बा काम, राउर बोल रहल बा काम, राउर बोल रहल बा काम, राउर बोल रहल बा काम। ई बीमारी के कर दी, ई बीमारी के कर दी जल्दी कौनो इलाज। राउर बोल रहल बा काम, राउर बोल रहल बा काम। इसी तरह के भारतीय भोजपुरी गीतों को सुनने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और इसमें जो भी कमी हो उसे कमेंट में ज़रूर बताएं। ये वीडियो अगर आपको पसंद आए तो लाइक करें। धन्यवाद।